नीचे से 1200 सारा करी माँ की चोदो लगो तरह से अपने आप का झोल वही बुझे सारा सौ का चौगुन बजावे का कह दी तना बजे वो तो गाड़ी तो नहीं वो का गाड़िए देनी हो वो का गाड़िए दे वो का पूजा ना करना चाचा जी वो का गाड़िए गौरा कहाँ रहनी हो एक मिनट तू गाड़िए दल बन मत चुपचाप बैठ गाड़ी देले बड़ तो सुनो तारा ले बेसी गर्मी बा कहत नहीं चुपचाप बैठ के सुनो जो सुनल जा जब सारे हम तो जेतर में बैठ जी बैठ अस्थिर भैया बैठाए हो रखे और हमें गाड़ी थोड़े देम सो गाड़ी हमनी नहीं की दे तू अपन माई 14 वाला लो गाड़ी हमनी नहीं की दे रात भौंका का भैया भैया कहले बनी आऊ अपन माई 14 वाला लो गाड़ी हमनी नहीं की दे चाचा देखिए रो गार्जियन बनी नारी से ओके तो गावे चाहिए ओकरा मालूम बा जैसा रुआत न हम हुआ एक रुआत दिले तो हमरा का बुझाता रे नोहरनी कब फार ना होई सच्चा दोस्त सच्चा रही कब गदार ना होई भाई तहरा डांड चमकावला से आ तहरा मौगोई कैला से हय सिकवा तोहर भातार ना होई कहियो ना तरह के हम तहरा जरा कहियो ना गा तू का गइबू हम तहरा जरा ना गा हम तहरा लोग जो गा के पीछे बनी हमार भाई हमार बड़ जे बारे अजीत हजल रोज मना करला कि छोटका जोर मत गाओ लेकिन हम प्रेम खातिर गाते लेकिन जोन बा जे भी बा हमार प्रेम बा तो हम प्रेम से गाते तोनी के अपना गौनिहार बुझत रह सो मनीषा के मतलब का हमार झटावा के बाहर का एक तक गायम मनीषा राज खत्म बाकल कहीं का लागत लोग ब्यास बने एकरा बाद फरमाइश बा के एक और गावे के बताओ लोग के हां बैठल लोग कसे के नहीं के हां आई मनीषा जी कहां गल बनी आई आए जा मंच पर सुहाग रात के बात याद पर गई आहा पहला मिलन करा मतलब एक ना गई बो ठीक भैया रहा अखिलेश भाई रहा कज करता भैया हमर बानी कहने के एक तलना के बनो त नगदी के साथ लेके जाइगा तू भैया हम ना कहने तू कहलो हमरा कोनो गलती नहीं सुहाग रात सही हम रुआ दिले खाली हे पर हम तो सूर्य में कहलिए भैया कि तहरा के लोग गीत संगीत बनाई के बोला हे पपोला बोला हे पपोला बोला कब कब हे पपोला एगो चुटकुला कह दी का कह दी कि छोड़ दे छोड़ दे चुटकुला कह दी अरे वाला कमेंट में तो जरूर कहो हां मनीषा जी आज नु लहंगा भले साड़ी आ ब्लाउज पहने बारे हां बाकी ये अपना बाजार पर मॉल में लिया बाजार पर देखनी भैया हां कि एक दिन हम हॉट पैंट पहने रहली हॉट पैंट आ उजर टी-शर्ट पहने रहली हां आ टी-शर्ट में जातनी क्वालिटी का रहे चाचा का टी-शर्ट पर एगो कार का फोटो रहे हां हाय सोने वो खचरा लइका रहे हां जननी जब देखलक टी-शर्टवा पर कार का फोटो त टी-शर्टवा का देखते रहो तही तो बेचारी बोले में एडवांस पहले बारी जानते बने रे वो सब कहले कि बबुआ कार देख रहे हो चलाना है लड़कावा कहलस के मैडम जी कार चलाने की मेरी उम्र नहीं हुई है लेकिन अगर आपका देश होगा तो आपका हॉर्न जरूर दबा सकते आपका देश होगा तो चाबी जरूर ढुका सकते हैं। हाँ भाई बिना चाबी लगले हॉर्न थोड़ी बाजे ए ममता दू बहिन बारी का नाम हुआ बता दी एगो के नाम है मनीषा एगो के नाम है अनीसा जननी जननी दोनों बहन परीक्षा के फार्म भरे खातिर गइली जाए स्कूल में अच्छा आप बुझे नो भैया बड़का भैया ए भैया मजा ना आई ना सुनो मजा नहीं ना सुन मत मजा ना हां भैया तो शांत रह मनीषा और अनीसा दोनों बहन गइली जाए
स्कूल में फार्म भरे खातिर हाँ स्कूल में द फार्म भरे खातिर बाबू के नाम लिखल जाला न तई बहुत तेज नु बारी इनकर बहनिया इनकर बाबू के नाम लिखल है आई अपना बाबू के नाम दोसर लिख दिहल। अब प्रिंसिपल साहब लगे जब फॉर्म होई तो कहले के रे तो हने हम ओ घड़ी से चिन्हत नहीं दोनों बहन के जब तोहनी के दोनों बहन लगटे घूमत रहल जाने के ना जाना नहीं तो हने हम ढलाई छाजा लिंटर सब पढ़त देखले बानी सब हम अपना सीमेंट बालू से ढलवैले तोहनी के सब देखले बानी हो तोहनी के एक बाप के लड़की बारू जा फॉर्म में अलग अलग नाम काहे लिखले बारू जा काहे मनीषा कहले कि नहीं जानो हम बुर्बक थोड़ी बानी हम बाप के नाम अलगे ऐसे लिखले बानी कि रहुआ ना को हम के नकल कइले बा ना तो परीक्षा में नकल करब तो पेपर पर रिजेक्ट कर दिया जाला यही से हम दोसर बाबू के नाम ऐसा सोचन है कि एक एक बाबू के नाम लिखम जा तो रहुए प्रिंसिपल साहब को हम के नकल पर लिखले बा यही से हम बाबू के नाम बदल प्रिंसिपल साहब कहने के जो बहुत ज्ञानी व्यक्ति बारे बबुआ एक कौन कोही ना कह दे कोही ना महाराज ढेर दिन सुनला हो गइल बा के कहबे त कह दे अरे बहुत ये लोग लयदार आदमी हो गौ नहीं जानते बारी मार्केट में ठीक ठाक बारी रोज के गौ नहीं होइए गइल बा कब कब थकानी हरानी हो जाला न तो पूछे कि डेरा बाइन कर मलमलिया मोड़ पर वही जो सब समाजी लोग रहेला एगो रूम में ठकैता रहले बेंजू वाला रहले एगो हाई लड़का रहले आ मनीषा जी रहले चार आदमी रहेलो एक रूम में प्रशासन के भाई रिपोर्ट दिया कि भाई ये रूम में बहुत गलत काम होता है प्रशासन के छापा पड़ल छापा प्रशासन अइले सबसे पहले उठे कहता से पूछले अरे तुम्हारा नाम क्या है उनका नाम ऐसे रामनाथ था लेकिन झूठ बोलल वो कहले कि मेरा नाम मोहनलाल है तो तुम क्या कर रहा था तो सर हम बांसुरी बजा रहे हैं कहले कि तो ठीक काम बा तू बैठ बेंजू वाला से पूछल गई बेंजू वाला तुम्हारा नाम ये कहले कि मेरा नाम सोहन लाल है तो तुम क्या कर रहे थे तो सर हम बांसुरी बजावत रहने हे बबुआ से पूछल गई बबुआ तहार नाम ये कहले कि हमार नाम कन्हैया है तो बबुआ तू का करत रहला तो सर जी हम बांसुरी बजावत रहने आ तल देखले कि कोना में लुका के बैठल बारी मनीषा जी भाई सिपाही जी पूछने कि मनीषा जी और रहुआ का करत रहने यहाँ कहने के नहीं जानो हमारे नाम नो बांसुरी है ये तीनों आदमी मिलकर हमारे के बजावत हम ये नु बाजत रहनी हो हम ही बाजत रहनी हमारा नाम हां हमरे के बजावत न लोग दुगोला तनी भर जगह ना देब त का कुछ बाउर ना बांसुरी ऊपर तक ले स्वर पहुंचा देले रहे मेन बोलती ना चाचा मजबूरी में हमरा बोले के पड़ गई ई बोलावल गइल बा रात भर मनीषा जी के मनीषा जी कह के बोलले बानी जी मनीषा जी रउआ कह के बोलले बानी भले रउआ हमरा के कुछ बोलले बानी में हम और इज्जत के बानी नारी जान के लेकिन ई तब लगली बन एक कहतर की तरह के गोर लागत नहीं कि आज के बाद तरह जोर ना गए काहे तो गई बुतरा दम बा हम जोरे गावे के तू ना तोर ऊ जे करे के तो गुरु कहतर सुदर्शन उनकरा गाड़ी में भाषण के हमरा साथे गाल वो सरौ ना गई है वो सरौआ वो एक बहिन चोद हमरा से बतीबे ना करत ते का बतीबे हमरा से जा ओकरो के नाच देलु तू नाम ध के तू नाम ध के अपना सुदर्शन के ना सतर जा गीत गने में झाट लिख के बुझाता लागत रो ब्यास लयदारी से सेवा रही हमार भैया बैठल बानी सब है एगो सब को लयदारी और कर बाद एगो माई के गीत गाम कहे कि माई के हमने के जलसा में आल बनी जा चंदन बाबू त माई के गीत गा के प्रोग्राम के समापन कइल जाए मनीषा जी गीत संगीत पर ध्यान दी नीतीश बाबू पिंटू